सुन ना। हाँ। तोला कुछू चीज के जानकारी हे? नहीं जी। नहीं जानकारी हे? नहीं जी, बता ना। ठीक, का जानबे किरण, अरे तैं तो दिन भर घर में रहे रहिथस। हाँ। अउ जब मोर साथ रहिथस अउ मैं एती ओती नदिया नरवा आथों जाथों, तब मोला पता चलथे। का बात हे रवि? अरे हम दोनों के बारे में पूरा गांव में चर्चा चलत रहिथे। हाँ रवि, लगथे हर कोई ला पता चल गे हे। हाँ किरण, तो मैं ये चाहत हूँ, हम दोनों के घर वाले मन जान जही, एकर से पहले कोई ऐसे उपाय कर, ताकि हम जीवन भर के लिए एक ठन बंधना मा बंध जान। रवि जी, ऐसे करथन ना, ये गांव बस्ती ला छोड़ के कहीं दूर चले जाथन। हाँ, तें तो बहुत चढ़ गे हस रे मौनी, दूर चले जाथन कहात हे रे, बता। ए किरण। हाँ? ये तो बहुत अच्छा की बात है। हाँ जी। लेकिन जब गांव ला छोड़ के कहीं चले जाबे ना, हाँ? तो पल पल में पैसा के बहुत जरूरत पड़थे किरण जी। ओहो रवि, ये पैसा के चिंता तैं काबर करथस? मैं तो सरपंच के बेटी हूँ, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हाँ, एकर दाई सरपंच मूलभूत के 75,000 निकाले, फोकट के तो लेके जाबे रे पोर्टेबल। तो ठीक है यार, अच्छा बात ला कहाथस। अरे तोर घर में कोई चीज के कमी नहीं है, तो एक काम कर, जा तैं अपन माँ बाप से मांग के पैसा ले आ। ठीक है जी, मैं अभी आ जाता हूँ। ठीक। रवि जी। फिर का होगे? लेकिन मोर आते तक तैं जगह में का करबे? अरे मैं तोर इंतजार करत रहूं। रवि जी, ऐसे कर ना। कैसे? तहूँ अपन घर चले जा अउ अपन कपड़ा बैग लेके ना, एक जगह में मोर इंतजार करबे। ऐसे का? हाँ। तो चल ठीक है, हम दोनों ला जगह में फिक्स 12 बजे पहुंचना है। ठीक है जी। है ना? हाँ। अच्छा, अउ सुन। का बात है? तोला एक चीज के ख्याल रखना बहुत जरूरी है। का बात है जी, बता ना। कि तोला ना हमर गांव के कोई इंसान देखे। ठीक है जी, बाय। बाय। हमन ह का बुता करत हन? हमन तो देखत हन। टाटा। टाटा। तुहर भक्कम फायदा, हमर खतरनाक घाटा। बाय बाय। तब ले तुहर बरोबर टाटा। सी you. का सी you रे? पढ़इया मन अंग्रेजी में कथे कोतवाल। अरे। ओए। हमर गांव ल बिगाड़त कोन हे रे? हमर गांव ल बिगाड़त हे टुरी, ए टुरा। तब कैसे करबो? एक काम कर कोतवाल। हाँ। तैं होथस गांव के सियान। हाँ। अउ सरकारी आदमी भी होथस। तैं डायरेक्ट जा थाना। हाँ। इनकर नाम से रिपोर्ट लिखा ता। रिपोर्ट रे, रिपोर्ट। हाँ, वइसने वाला लिखा। मैं जात। कोतवाल। ओए। रुक, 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 रुक। अब एती आ, एती आ। का होगे? वो तो गड़बड़ हो जाही कोतवाल। कैसे? रिपोर्ट लिखाय ल जाबे। हाँ। गवाही दस्तखत में हमर दोनों झन के नाम ह रही। देखे त नाम नहीं रही जी। बिना मतलब के पेशी में हमी मन रगड़ाबो। हाँ। हमरे जेब के पैसा उरकही। कैसे करबो कोतवाल? एक काम करथन। कैसे? ए टुरी, ए टुरा जिहाँ जही। ओकर पीछू पीछू जाबो। लेकिन ओकर बर बहुत सारा पैसा चाहिए। तैं पैसा के चिंता मत कर कोतवाल। हाँ। 2 साल होगे मैं काम करत हों, 1 रुपया नहीं मिले हे। अरे बाप रे। पैसा लाने के जवाबदारी मोर ऊपर। ऐसे? हाँ, हाँ। के बजे आबे? मैं बिल्कुल 10 बजे। ओमन? ओमन 12 बजे बताय। ठीक है। हाँ, ठीक, ठीक। चलत हूँ। चलत हूँ। हाँ। कोतवाल, कोतवाल, तैं मोला छोड़ के जात हस कोतवाल। वाह। तोला नहीं देखों ते मोला खाय ल भाय ना पिये ल भाय कोतवाल। त तें काबर रोवत हस बे पोचहा? कोतवाल, तोर मेछा ह मोर आँखी आँखी में झुलथे रे भाई। कोतवाल, जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ। हाँ। जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ। तोर याद में नाथूराम घोलंड घोलंड के रोता हूँ। घोंडे के मौका नहीं द्या। ऐसे? ए नाथूराम के वादा है, बैठे तक सीमित हो जाही। ऐसे? के बजे आबे? बिल्कुल 10 बजे। ठीक है? ठीक, ठीक। चलबो? चलबो, चल। चल, चल। चल, चल, चल। अरे हरी! ओए! ए हरी! ओए! अरे गर्मी के दिन में पीपल तरी, अरे पो पो बजाय, अउ लाली प्योरी रूप ला देख के मोर मन ह ललचाय, गोरी तोला ये ले। रानी थोकी तरी तरी। जात रे। हाँ। टाटा। टाटा। हरी। ओए। तेरी झलक शरीफी रे बल्ली, नैना मसक बर्फी। ए! बोल देख डार बे। हे! हे! पुष्पराज, या। झुकेगा नहीं साला। तेरे कहीं कोतवाल। हाँ, बाप रे। यहाँ का कोतवाल के चक्कर में फंस गेंव दादा। हमर घर सरपंच दाई भेजे हे मोला, गोबर ला बीन देबे रे हरी। अउ खेत डहर ला देख के आबे बेटा। थरहा म बीमारी लग गे होही ते दवाई छिंतवाए काम ला कर देबे। यहाँ कहाँ के गोबर बीनई अउ थरहा में दवाई छिंतई। मोला त अपन आप के होश नहीं हे कोतवाल के चक्कर में। हो सकथे अगर कोई हमर घर दादा खेत डहर नहीं, नहीं, आज तो मनमाने गारी खाहूं। एक काम करथंव, ओकर खेत डहर नहीं आय से पहिली मिही घर चल देथंव। चलना चाहिए। दादा रे। ए, दादा गा। ए, दादा हवस गा, कहाँ चल दिस गा? अरे, कोई नहीं हे, सुन्ना सुन्ना हे। ए, दाई। आई, काय बेटा हरी? हाँ, अउ दादा कहाँ चल दिस? आई, तोर दादा, हाँ? आई, वो तो गली कोती किंजरे ल गे हे गा। गली रहन गे हे आई घूमे ला? हाँ, दादा रे। आई, तो का काम रहिस काम रहिस ना दाई। आई, का काम रहिस? इतना जोर से काम धाम बतात हंव। आई? इतना कमई चले हे दाई, आज तो पूछ मत वो। आई? एक ठन डोली ल पूरा आरुग खपटा मारे चले। ना? दिन भर खपटा मारे हंव दाई। आई, त बने, त भूख घलक लागत हे लगा। भूख लागत हो, यहाँ पसीना निकल गे। आई वो दे। अउ दादा कहाँ हे? आई वो दे, थावे, आइस रे। ए, आइस हे। किरण के बाबूजी। काम हे ना दाई। काय किरण के माँ? आई इधर टूरा बलावत हे। खेत डहन अभी आत हों गा। ए दादा, हाँ। पैसा के जरूरत रहिस गा मोला। पैसा? त कतिक लागही बेटा? ओ, कम से कम 10 एक हजार में काम चल जाही। 10,000 रुपया? हाँ। त तैं पैसा ते कइसे करबे रे? वाह, काली हमर घर छट्ठी हे ना गा। काली तुम्हर छट्ठी हे? त कइसे रे हरी? अरे, 1.5 साल होइस कि 2 साल तुम्हर छट्ठी होइस के बेटा? 1.5 साल होत हे गा, होय रहिस। हाँ। कइसे करबे दादा, भगवान के कृपा तो हे गा, पाँव धर दे। वाह रे, पाँव धर दे वाला। देख बेटा, जल्दी जल्दी बाल बच्चा से ना माँ भी कमजोर होथे, ओकर वाला संतान भी कमजोर होथे। कमजोर हो जाथे। देख बेटा, पहली बच्चा थे ना, ओकर बाद कम से कम 3 साल के अंदर होना जरूरी हे। एकदम जरूरी हे ताकि माँ भी स्वस्थ रहे, ओकर वाला संतान भी स्वस्थ रहे। एकर ध्यान रखना हे बेटा। हाँ, हाँ, हाँ। अउ काली छट्ठी करी, हाँ। ठीक हे ना, मैं दाढ़ी बना लूँ ना, त पैसा धर के ले आऊँ। पैसा धर के ते आबे दादा। मैं तो लानहूँ का रे। बढ़िया बात हे गा। देख, ठगबे बस मत। अरे, नहीं ठगों रे, लेकिन व्यवस्था कर रखबे। ए, हम मोर घर में आबे, अब व्यवस्था कोई कमी करहूँ गा, जितना हो सके। अच्छा, ठीक, मैं समय में आ जाऊँ। ए, किरण के माँ। आई, का होगे किरण के बाबूजी? मैं आज डौंडी लोहारा गे रहेंव ना। आई, डौंडी लोहारा गे रहेव या? त जी, हाँ। तो कोन मिले जानथस? आई, कोन मिले रहिस ते? वहाँ देवरी वाला महोदय मिले रहा। आई, मोला पूछत रहा का? मोला नहीं पूछे जी, बेचारा बहुत खुश नजर आत रहा। आई, का बात होगे? ते मोला पूछे, कैसे महोदय, आज बहुत खुश नजर आत हस भाई कहिके। हाँ। तब वो हमन बताइस, हमन पंचायत ना, हर घर घर में तो शौचालय बन गिस हे, लेकिन उहाँ के जनता ना शौचालय के उपयोग नहीं करत रहिस भाई। आई। तो गांव में बहुत गंदगी फैले रहिस, तो गांव में बैठक रखिस अउ हर जनता ना शौचालय के बारे में जानकारी दिस। तो ओकर पंचायत एक निर्मल पंचायत बन गे, एक आदर्श पंचायत बन गे, ओकरे पुरस्कार चक ना मुख्यमंत्री गिस हे, ते पर से खुश नजर आत हे किरण के माँ। किरण के बाबूजी, हमरो गांव में तो घर घर शौचालय हा बन गे। वो तो बन गे भाई। पर गांव मन बहुत कम उपयोग करत हे। हाँ, हाँ। गांव में मीटिंग बैठार के सब ले समझाबो कि शौचालय के उपयोग करो, ताकि हमर गांव हा एक आदर्श ग्राम, एक निर्मल ग्राम बन सके। अउ जो पुरस्कार वो महोदय मिले, वो पुरस्कार हमरो पंचायत ला मिल सके। सही बात कहत हस किरण के माँ। हाँ। ए किरण के माँ, थोड़ा सा बात करके बुलात हूँ जी। आई, का बात हे ते में? अरे मैं बैंक गे रहेंव, उहाँ पैसा निकाले अउ सीधा घर में आत हूँ। आई, त कतिक पैसा लाहस? ए, 50,000 रुपया हवे। 50,000? त जी। आई, ते तो खाली 50,000 ला धर के लाहस। मैं हजार रहते ना, अउ ज्यादा धर के लाए रहते। हाँ, तो भारी बचत करी है। ए, किरण के माँ। हाँ। किरण कुछ बताए का? आई बेटी किरण, हाँ? हाँ? मोला कहीं नहीं बताया। तोला कुछ बताए? आई, कहीं नहीं बताए। अरे मोर बेटी तो मोर कर कहत रहिस कि बाबूजी, हमन शिरडी जात हन कहिके। आई, वहाँ शिरडी जात हे। तब जी, वहाँ 14-15 झन सहेली तैयार हो गए, अउ गाड़ी किराया करके जात हन जी। आई, गाड़ी किराया करके जात हे। हाँ जी। किरण के बाबूजी, हाँ। अइसने करतेव का या? कइसे जी? महूँ बेटी किरण सन शिरडी चल देतेंव का? ते हा कइसे? कइसे बात करथस यार? भाई, हमन सियान आदमी हन, जेन भी हमला जाए समय होती में चल देबो। अभी लइका मन जात हे, बीच में झोझा पड़ना ठीक बात नहीं। अई बात तो सही हे, सही बात हे ना? अउ समय बहुत होते जात हे किरण कुमार। अरे लइका मन ला बहुत दूर जाना हे, तो कतना टाइम जाही? एक काम कर तो, उनका सहेली मन को पता करके आ जा। अई ममता के होई, मैं पता करके आत हूँ। किरण, अई ये बेटी किरण। अई काय माँ, काय माँ करत हस या? मोला कब ले अपन दुश्मन मानथस ते ह? का होगे माँ? अई का होगे कथस? ओती दूर सिटी जात हस या? एक भागत महूँ ल बता देते। अई ले देखे, तोला तो काकी घर बैठे जाए फुर्सत नहीं मिले हो। तब ओकरे घर जा खुसरे रहथस। बाबू, हाँ, त बाबूजी बता रही हैं। अई ले कहीं नहीं हो बेटी, तक के बजे जाहू तुमन आया। अई ये दई हाय, आज नहीं तुम्हार जींस टॉप पहिनस, आज लुगरा पहिनेस ना, तइसे लागत हस या। जानो मलो हमला छोड़ के त काली ससुराल चल देबे। अई चल बेटी। बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। ये तैयार हो गेन बाबूजी, अब जाबो हमन। हाँ। अच्छा, तैयार हो गे बेटा? हाँ बाबूजी। हाँ, तो जल्दी निकल जा बेटा। बाबूजी, लेकिन मैं अतना दूरिहा जाए बर तो जात हूँ, मोर हाथ में एको पैसा नहीं है बाबूजी। ओहो, पैसा नहीं है बेटा? नहीं है बाबूजी। ए, किरण कुमार। अई का हो गया? अच्छा, तोर पैसा लान दे ना। तो वहाँ पंचायत के पैसा है का या? अरे, दुनिया के पैसा है जी। भाई, मेंटेनेंस के लिए तो मैं खड़ा हूँ, त तें काबर चिंता करथस? हमर एक झन लइका पैसा मांगत हे, दे मतलब दे। अई मेंटेनेंस ला तें ह करबे, त पैसा देबे मोला का या? देना जी। ये दे दे तो। बेटी किरण। हाँ माँ। अई ये दे 50,000 हावे या। पाँव परत माँ। अई खुशी रह बेटी। सुनत हस किरण? हाँ माँ। अपन रस्ता म जाबे, अउ अपन रस्ता म आबे या। हाँ माँ। ओ, मस्त समझा ले मोर लइका ला। अरे मोर लइका बहुत समझदार जी, कहीं भी जाथे, समय में जाथे अउ समय में घर में आथे। अउ धार्मिक काम में जात रहिन के तो बीच में टोके भर मत। ले जा बेटा, ले जा, जा ठीक है बेटा। बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। पाँव परत माँ। बाय बाबूजी। बाय बेटा, बाय। बाय बाय। कब आओगे, कब आओगे, कब आओगे, जिस्म से जान जुदा होगी, यार कब आओगे? देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। आजा रे, क्यों मेरा मन घबराए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। हाय किरण। अच्छा, अभी हाय कहे के समय मिलत हे तोला? अरे बाप रे, कम से कम अभी भर तो मत खिसिया जी। अइसे मोर से का गलती हो गे जे मैं अतिक पन खिसियात हस? अच्छा, समय ले तो देख, कितना देर तक इंतजार करवात हस मोला। अरे वाह, देखे 5 मिनट इंतजार करे हस अउ अतका खिसियात हस किरण जी। अच्छा। घर डहर देखबे दाई, मैं 15 दिन बर गाँव जात हों, तोर बहू घर में एके झन हावे, अउ समय ह नजदीक हे, मैं ह नी पहुँच पहूँ त 102 ल फोन करहूँ, बलाहूँ, अउ पारा भर के निपटा डारहूँ। मोर रस्ता ल झन देखहू, नाम ल अलवा जलवा धरहू, नी खिसियाहूँ, चंटू मंटू पोंटू धर डारहूँ। हाँ, जात हों। ए किरण। हाँ रवि। अरे का का होगे यार, अभी भी नाराज हस मोर से? त कइसे नाराज रहूं? अगली बार ना अइसे मत करबे, बता देत हूँ। अरे बाप रे। अच्छा, तो हम चलते हैं। सच में जात हस? नहीं, नहीं। तो? अच्छा बता। हाँ? जेन काम बर ते अपन घर गे रहेस, का वो काम तोर पूरा होगे? अरे हाँ रवि जी, वो काम तो पूरा होगे। अच्छा, तो कतका पैसा लाए हस किरण? ये लो, पूरा 50,000 हे। 50,000? हाँ। अरे वाह, इतना सारा पैसा? हाँ जी। अरे, इतना सारा पैसा तो मैं अपन आँखी में पहली बार देखे हूँ किरण। त कहाँ देखबे रे भिखमंगा? रवि जी। हाँ। ये तो मात्र 50,000 हे। हाँ, हाँ। 80,000 रुपए ना मोर अकाउंट में भी अउ जमा हे। अरे यार। हाँ। फिर तो मजा आ जाही जी। जइसे जिंदगी गुजारना चाहबो, वइसने जिंदगी खुशी से गुजार सकथन। हाँ जी, गुजार सकथन। अच्छा बता। हाँ। जाए बर तो निकल गे हन, लेकिन हमन ला कौन सी जगह में जाना चाहिए? अच्छा। मैं तोर पसंद के जगह में जाना चाहत हूँ। मोर पसंद के जगह? हाँ। अइसे करथन ना, हमन जाथन बम्बई। ये दई। अरे वाह, तोला बम्बई जाना हे? हाँ रवि। ओहो, चल कोई बात नहीं, आज मैं तोला बम्बई शहर के सैर करात हूँ। ठीक है जी। लेकिन किरण। हाँ? मैं तोला कुछ बात कहना चाहत रहे हूँ। का बात हे रवि, बता ना। बताओं जी? हाँ? ते ना कोई बात ला सोचस नहीं, वो बढ़ के खिसियावत रहिथस। अब भी ना हो तो कब तक भड़कत रहेस मोर बर। हाँ जी। तोला पता हे, आज जब मैं आत रहे हूँ ना, तो रास्ता में तोर बारे में सोचत सोचत आवत रहे हूँ। मोर बारे में? हाँ, हाँ। का सोचत रहे रवि? अरे यार, जिंदगी के अतिक बड़े फैसला करे हों अउ किरण आही या दगा दे दिही, बस अइसने सोचत रहे हों। अउ जब ये जगह में तोला देख लेंव ना, ते बड़ा खुश हो गेंव। ए किरण। हाँ? अरे यार, ते तो अपन माँ बाप, सारा परिवार ला पल भर में तोड़ के यहाँ तक पहुँच गेस मोर खातिर। हाँ रवि। अतका भरोसा करथस ते मोर ऊपर? तोला भरोसा मोर मया के हावे रे। तोला भरोसा मोर मया के हावे रे। तोला भरोसा तोर भारी। तोला भरोसा तोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी। किरिया खवा ले संगवारी। तोला भरोसा मोर मया के हावे वो। तोला भरोसा मोर मया के हावे वो। मोला भरोसा तोर भारी। अच्छा। मोला भरोसा तोर भारी।